अभिनंदन चालू छ। आब रातभर सामळरेचा, कोनी काई, आजचा दिवस उद्या नाही येणार, भेट नाही होणार सावळ्याची। हॅलो। सवार कत भळिया, कत न मळिया, कुण भळिये, कुण न भळिये, ई काई केतु आयेनी। अशी प्रकारेती भगवानेरो नामदान चालू छ। थोडीसेको। हॅलो। हमारो माऊली के दिनो, 16 नातार मुकाम। वा, वा। मुकाम कत कीदो? हा रे। मुकाम कत करच बा, मन क्या, मन काई कळेनी वो मुकाम फुकाम। आता आयो दुगाळा रेगो रात भरो। हाती को जांभळीन चलेगो रात भरो। हा। जांभळीती चलेगो वावरेम, रेगो कोटाम रात भरो। वा रे भाई। अब या मुकाम काई, कती मुकाम, मनक्यार मुकाम पड़गो जत दन दन डूबगो मुकाम। तो मुकाम। जत दन डूबगो। वो तो मुकाम। दनेर बाद काई रात जावच काई? ओ भाई। जमीन उई चुकडारो। मन डर लागच उई चुकडारो। हा रे। हा, म दन छ तो कतई ताणी चले जायो। दन डूबगो, वो तो म मुकाम रे जावाळो। हा। मारो मुकाम आतच छ आज। आतच रेवाळो। म आतच रेवाळो। हा। अब प्रभाती जायो। प्रभाती। करन ताणी संत के, आल्याने संसारा जा रे पंढरपुरा दिनाचा सोयरा पांडुरंग। कोनी काई? पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, जागृत स्वप्नी पांडुरंग। वाह। कोनी काई? हा। हमार ध्यानी मनी चाहे वो। हा। ध्यानी मनी चाहे। जना। कोनी काई? हा। जना हमेन कळच वात। कळ जावच। हा। ई तो केरेचा। अब माऊली बुजी की बाप मरसो। मनच केरोच काई। हा, कोनी? ओर नाम कोनी केरो ना? हाव। करताणी आपली आपण करावे सोडवण। हाव। आपली आपण करावे सोडवण। संसार बंधन तोडावेगी। आपली हिता जोईसे जागविता। धन्य माता धन्य माता पिता तयाचिया। कोनी काई? हाव। ओ धन्य धन्य याडी बापेन केणू लागिये। हाव नी। हमेन धन्य धन्य याडी बापेन केणू लागिये। केणू लागिये। ये जन्मेन लायच, दुनिया वतायच। हाव। उज हमार खरे देवत याडी बाप छ। खरंच। कोनी काई? हाव। वो देवत हमार याडी बाप छ। छ। हमेन ई बाकीरो इतिहास काहीच कळेनी। काहीच कळेनी बा। हाव। हमेन मो 16 मुकामी मालम छेनी। हाव रे। ओ पडू राजा काई कीदो जोकणो मालम मालम छेनी। वो काई काई छ जोकणी वो तमेन मालम। हाव। वो हमेन मालम छेनी। हा। जो हमेन मालम छे। हा। हमार याडी बाप हमेन जन्म दिने। दिने। अन दुनिया वताय। वाह। पण हमान दुनिया वताय, हमेन काई करेर छ। हा। अन काई न करन जायेर छ। हाव नी। ई हमेन ई मार्ग वतायच। बस। करताणी भजन को? हा। काई कोर भजन? काई रा? आचो रेणु रे दाणी जाणू मारे रे बाद लोक दार दारू रो। आचो रेणु रे दाणी जाणू मारे रे बाद लोक दारू रो। आचो रेणु रे दाणी जाणू मारे रे बाद लोक। ओहो, असो रेणु अरे ताणी जाणू। जाणू जगेमा। मरेर बाद लोक ओरे सारू रोणू र। अत्राच कमायेर छ हमेन। बस। काई वेतो वकील का? अत्राच कमायेर छ हमेन। हमेन दुसरो काईच कोनी कमाय। आहा। कोनी काई? हाव नी। करन भजन केरो छ। हा। आचो रेणु रे दाणी जाणू मारे रे बाबा। आचो रेणु रे दाणी जाणू मारे रे बाबा। ए आजी ना देवा बेजा कोई ना गे उठा। आजी बोली बोलवो ना कोई ना के खोटो। ओरे माई मागे ना बेटा मारे रे बाबा। या तू रे रे दाणी। ओहो, आची जागा देखन बेस, कोई न का उठ। आची बोली बोल, कोई न का कोई न का झूठ। हम बोलरे छा, कतरीक लबाडी बोलरे छा। को? हमार हमेनच मालम छेनी। हाव रे। हम कतरीक लबाडी ठमकारा छा जो कोई। हाव नी। हमार हमेनच मालम छेनी। हा। तो हम वो कन देखेन जाय हा। हाव नी। बेना, पोती आंगड़ी, वेद आंगड़ी, ये आंगड़ी। कोर भाई। पोती आंगड़ी, वेद आंगड़ी, हा। की जीवन आंगड़ी। हाव। कर संत के सनोक्षणी हाची कराय विचार। वाह। अन तरावे पार भवसिंधु। सिंधु। जेर माते मी विचार छ, उ सागर तरगे सागर। वाह। हम पोती वाच वाचन येंडे वेगे। वेगे रे वेगे। वेगे वेंडे। हाव। पोतीती केन नोकरी लागी महाराज? कोनी लागी। कलेक्टर वेगो? कोनी रे। केती चरारो? केती चरारो? वात छु। अरे सारी बामण लोक घोळ घाल मेले। ये पोती छे, थोती छे। अरे वा। हा? ये खाली शुद्ध निर्मळ रे सारू छ रे ये। हाव, ये बा फक्त केरी वातेच बा। हा। वसो रेणो, राम काई कीदो, रावण काई कीदो, म्हणजे हम रावण, हम राम, बा येर माई राम, रावणे सरीक न रेणु भा, रामे सरीक रेणु, ये केरी वाते छे, ये रेरी वाते छे, हा। ये रकाडेरी वाते छे, हा? हाव नी। ये रकाडेरी वाते छे भिया, ये येंडे करेरी धंधा छेनी ये। अरे हम येंडे वेगे। हमार समाजेर नायक साहेब, एकच नायक साहेब न आयो तो। हा। ये आवडा सुख सोहळा कने देखेन मळतो? कोनी मळेवाळो रे। मळेवाळो तो कोनी। कोनी रे। हमारो रेणो रानेम, हा बा। खाणो पीणो पानेम, पानेम। अवस पूर्ण कानेम। कानेम रे। कानेम रे, कानेम। कानेम। कत ध्यानेम वेते? कोनी रे। वेते कोनी ध्यानेम। ध्यानच न र जना। ध्यानेम लायेवाळो एक नायक साहेब। हा बा। ध्यानेम लायेवाळो सेवा भाया। वाह। ध्यानेम लायेवाळो रामराव बापू। वाह। ध्यानेम लायेवाळो ईश्वर सिंग महाराज। वाह। ये ध्यानेम लायेच ध्यानेम। बरे वा। म्हणजे हम रानेम धासरे छा। हाव नी। रानेम धासरे छा। हा। बामणेरी पोती सामळे सामळे लक लकन वो पिसा कर लीदे। वाह। अन हम पिसा दे देन बेडे वेगे। वाह रे भाई। हा। बेडे वेगे नी। हा, चाल। असो रेणु रे दाणी, दाणो मारे रे बाबा। असो रेणु रे दाणी, दाणो मारे रे बाबा। ए अति जगत बेटा कोई ना गया उठा। आची बोली बोल बोल कोई ना के खोटे। ए ओरे माई मगाना बेटा। ओहो, कबीरदास महाराज को, ऐसी जागा देखकर बैठिए। वाह, कोई न कहे ऊठ। ऐसी जागा देखकर बैठिए। हाँ। कोई न कहे ऊठ। ऐसी मुंह से बोली बोलिए, कोई न कहे झूठ। कोनी काई? हा। हाई जागा फक्त ध्रुव बाळ दिटो। ओन कळी। ऊ जागा ओन मळी। वाह। हमेन जागा मळरी कोनी रो। आहा। हम जागा धुंडरे छा। हाव नी। बेजारे छा। हा। चटाई बेसरे छा। हाव नी। चटाई भरी भराई रेरी छ। हाव। ओपर बेजारे छा। हाव। उटेर बाद ढुंगो धडकाररे छा। वाह, वो लागो काई करन। वो लागो काई करन। हाव नी। कतराक दन झडकारे वाळ रे। हाव नी। करन। हा। असो रेणु रे दाणी, दाणो। असो रेणु रे दाणी, दाणो। ए पाच पाच वेण्या करतो ने गिरो। ए गरीब रो चाहे श्रीमंत रो। न्याय रे गी करले। संत केरे पाच पंचात बसावे, गोष्ट करावे खरी। बिन भरताराचा लेकरू जन्मला, माय न होती घरी। वाह। ए भजने बद्दल हमारो छेळी चरारू छू करन। हा, मन शाळा शिकणो, शिकेन मळी कोनी। मळी कोनी। हाव, म फुटे नशिबेरो येतो करंताणी हमारो पंडित पवार, ए पवार साहेबे सामुती मार भजनी मंडळीन 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। वाह, खुश वेगो। का कोनी शिको? पंडित पवार खुश वेगो आप तार भजन। वर नशिबेमज न रनी शाळा शिके। हाव। डोकरी डोकरा पिसा कोनी बेतेरी जना शिकायेन। नाही। साटा तोडेरो, गिटी फोडेरो। शाळाम घाल, 10-10 डिग्री आव घर, करन छळी कराय डोकरा। हा म्हणे। हा, मन कराय ना। हा। ए भिया, ए जीवनेर माई आये छा। हा। आचो वागताणी जावा, हा। आचो रेताणी जावा। हा। अन आगे चलते गोली, ऊंचे आवाज मेल जावा। आवाज, आवाज मेल जावा, आवाज। मेले। हम आवाज कोनी मेल रे। हा। हम देखा देख लिया जोग। काया बड़े रोग। ये रोग ले ले बेटे छा। हा। हमेन रोग घणो सतारो छ। हाव नी। रोग ले ले लगा लगान बेटे वेरे छा। हाव नी। ए रोगेन बाजू हटावो। वाह। करन शिवभ्या को। को, को। आपणे शिवभ्या कुलदैवत को। को। नगारा थाळी नगारा दिनो। वाह। अन आपणेन भजन शिकायो, भजन। वाह रे भाई। ई भजन शिकायो। शिकायो। पण हम भजन ही माई मन छोड देरो छ नी। हा। म ढेर ओन कोनी माई छोड रो। तू छोड देरो जी, वो कोनी छोड हा, देरो ना। म ढेर ओन पकडेन करो छु, पण मन छोड देरो छु। हाय ना। हा। करताणी ए जलमेर माई प्रभुरो नाम ला। हा। भजने को मुक्ति, सुनने को कान, तने को लिंता, डूबने को अभिमान। ए मनक्या, तोर कती जायरो काम छेनी रे। काम छेनी रे। पण कती जायरो काम छेनी। छेनी रे। पण हम डुंगर दडिया धासरे छा। हा। हम आलरान भडकरे छा। ढूंढते हिंडा छा। देवेन ढूंढरे छा। हा। संत के निका हिंडू राणी पूछा संताला जाऊनी। संताचा थोर महिमा। आला बहु त्याच्या कामी। करण भजन को। हा। जेर मुखे माई नाम छ, तेरा माई काम छ। ओरे घराचा रे चारी धाम छ। ओरे घराचा रे चारी धाम छ। आहो, जेर मुखे माई नाम छ, तेरा माई। ओरे घराचा रे चारी धाम छ। ओरे घराचा रे चारी धाम। ओहो, जेर मुखे माई नाम छ, तेर माई काम छ। छ। ओरे घर छ रे चारी धाम। कती जायरो काई छेनी काम। कतीच पडेरो काम। काम छेनी जायरो। हम जारे छा आळंदी, पंढरपूर, हा, काई काई देवेन बालाजी, आऊ। खूब जागे। हा, सारी धाम हिंडी आये। वाह। हमारी याडी बाप कोटाम सवार मेले छा। हा बनी। जे जन्म देवाळेन कोटाम सवार मेले छा, हा। अन हम धाम हिंडते, कते हिंडा छा। जय देवा, जय देव, जय पांडुरंगा, बापेन माती, याडीन झिंगान, जय देव, जय देव। वाह। वाह रे वाह। जय देव, जय देव, जय हरी पंढरी, याडी बाप घर रे। सोबत तांडरी, जय देव, जय देव, जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, हरी पांडुरंगा। ले, पंडित भी असा म्हणा आप तू। ई धंदो एरो छ हमारो। करण भजन को, हा। जेर मुखे माई नाम छ, तेरा माई। ए कर्म कर या जो किस्मत वसे दासी। ए नेत जाय ताप धर्म दुरागासी। बोलो, बोलो भजन। ओ, संत केरे, म कोनी केरो, मृग नाभी कस्तूरी वसे, मृग जंगल भटक जाई। वाह, वाह, वाह। सबके हृदय में राम वसे, पर समझे ना कोई। मृगेर नाभी कस्तुरी छ, कस्तुरी। छ कच। पण ऊ जंगलेन धासरी छ। वा, वा, वा। कसे सारू? सुवासे सारू। वोरो वनच गंधारो छ। सुवासे सारू। हाव। नाभी माईर वासे सारू जंगलेन धाटी। जंगलेन धाटी। पण ओन समजरो कोनी, मारे नाभी माई वास छ कर। मारे नाभी माईरो वास आरो जन्म, वो वासे सारू जंगल धाटी। हाव। वोसे मरगा छा रे, मरगा, हा। हाव। गदडी झलायवाळ। वा भाई वा। मरगा छा। वसे मरगा छा हम गदडी झलायवाळ। करन भजन को। को, को। तेर मुखे माई नाम, तेर माई नाम। नारायण हरी, नारायण हरी। बोल, बोल। भगती बुद्धि होत जारी। गुरु धर्म केरो समझा। संत केरे, काई केरे? काई रे? देह ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल। आत्मा हा विठ्ठल। वाह। नांदतो केवळ पांडुरंग। आतच केरेच। हाव नी। दुसरी वडी केरेच? कोनी। केरेच आतच महाराज दुसरी वडी? कोनी, आतच केरेच, आतच केरेच। हमार पंडित पवारेन पूछले। काई केरेच पवार? पवार आतच छ केरोच। देव कत केरेच? उते। आतच केरेच। तम देव छो देव। देव। देव, नवर देव। वाह। तम देव छो देव। हा रे। ये बेटी जो कोणी देवी छ देवी। देवी। ये देवीर मूर्ति छ। खरं। ये देवे कंती, ये देवी कंती हमारी उत्पत्ति हुई छ रे। ये हमारी उत्पत्ति। हा। पण देव, देव येते कना? नवरदेव वायार वणा। नवरदेव। हा। वायार वणा देव वेते देव। वेते। तमेन हंगायन, मुतायन, मुतायन। दी-दी तीन-तीन मनक्यार लेरिया सोबत तमार तमार लेरिया रे। हावे नी। तम देव वेते देव। देव रोजना देव। ये देवी रे देवी ये। हावे नी। घुंगटो वड वडन। हा। देवी रे देवी। वाह। इंदु लार चार पाच करवली। वाह भाई। इंदुन झाडा ले जाय ना। हा। ऐ करे ना। वाह। फलाणो हिंडाय ना, बोलाय ना, वाह, वाह, चाले ना, वाह। गीत बोले ना। ये देवी रे देवी। हा रे। देवी चलेगी, हा। देवई देवई चलेगे। चलेगे। कारण ताडी संत के, के, के। जसे जसे खाशील अन्न तसे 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 राहतील मन। वासनेच्या पोटी जन्म घेणे लागे. जशी तुझी वासना तैसे पूर्वे नारायणा। वासनार पेट जन्म छ रे। हाव नी। जसो खाईस वसो रीस। वसो अवलाद जन्मेन आये। हम खावणो तो वसो आगावर खारेचा। हाव नी। बस हमारा अवलाद। आची किंमत जन्मिया। देव जन्मेन आये। आहा। आहे नी? शैतानच आवा। हाव नी। करन ताणी वर तयारी करो रे, तयारी करो। करो। देवेर तयारी करो। करा। आन तमार कंती देव छ, तमार कंती देव छ रे। तमार कंती देवी वच, तमार कंती देवी। कती जायेर काम छे, कती जायेर काम। करन मुख्य मैदान। साधु संत जता जतान केरे छ। हा। जन तस बुडू देख वेना डोळा। म्हणून म्हणून केनळा येत असे। हा। अरे साधु संतेन करणो आरो छ। हा। पण हम ओमज मग्न वेरे छा। वा, वा। करन भजन को। हा। ए लालच रे विषे मा पासो बाराणी। लालचेर विषय फसो प्राणी, हा। लोभ वासना लेगी घेरताणी, आणि आयुष्येर हानी करा लिदे रहा। देखा देख लिया जोग, आणि, हा, घटे काया बडे बडा रोग। लिया रोग। हम देखा देख जो लेरे छा। हा। चाले हम। ओ, येर नाक्याम कतरी भेसी चररी ती कच? कुंभकर्णेर नाक्याम। कतरी को हजार रकच? 100 भेसी काई चरकच। हो। अब ओर नाकच कवडी गिवी है बा। हा, ते दी आपणे तांडे आवडी भी है। 100 भेसी के नावड जाती। 100 भेसी नाकेर माई? हा। अरे ये पटारे कोनी चररी बडा। हा, नी। ई तांडेम नावडे नी महाराज। और खड वो माई आजी। अन ओम खड कवडा को भी। आकार छे और। ओम झाडी कवडी की न भी। झाड मोठे मोठे भी है। ओम डुंगर कवडा को न भी। वाह। अब ई खरो छे। शेर खरो आये रे। कुंभकर्णेर नाकेम 100 भेसी चरे वाळो। कुंभकर्णच कवडा को भी। कवडा को मनक्या भी है। खर वात छे। हाव नी। हा, हम खरंच छे नी। खरे खरी। हा, खरंच छे नी। हम खरंच केरे छे नी। हाव नी। खरंच छे नी। खरंच। जडती ती। राजा आवडा रे। ये रावडा तो हात जो कोनी फोटा पडतो। हा, कोनी गमारेन पवार। ए लालच रे विदे मा प्यादो। लाल चावले मन लागली शिकोडी, ऐसी न सोडी जीवा भावे। हम लालचेम लाल गमाना के। गमाना के। अरे जीवनेर हाल हाल करली। करली दे रे, करली दे। हा। ये वेत वेत कहाँ रेगे आपण, होती तो रेगे जा। ये लार केती रेगे। हा। नाईक साहेब को हात धोलो, हात धोलो, गंगा एवरीच हात धोलो। हम हांगोळी करते। गोरमाटीओ, हात धोलो। हा। हम धोयेन कामे छेनी रे। हाजी, अब टाइम छ दर्शक हात धोयेरो। ते धोयेवाळ धोल दे, बिल्डिंग बंदी, मजला बंदी, बंगला। वाह। चार चार मजला। वाह। सनिया बावरो सनी कच? हो। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। गोळी लगी रे सीधा छाया। गोळी लगी रे सीधा छाया। ओरे हेट बेटो सेवा भाया। ओरे हेट बेटो सेवा भाया। काई तो नानी तरी घेरी रा। सेवा भाया। ए राम राजी। अरे, अरे, जेता भाया। अरे, अरे, जेता भाया। राजा धना धरो गुण रे गा। राजा धना धरो गुण रे गा। काई तो नानी दरी लागे रा। राम राजी। करताणी प्यारे भेवियो, जो आपल्याशी ठावे इतराला सांगावे, आंगेर पदवी मार्गन छेनी। म आंगडी नानक्या सो मनक्या छू, म काई भजन्या फजन्या छेनी। हा, बोलता बोलता शब्देरो शब्द गोये, एक तमारो बेटा समान मान लो। आज तमार चरणी मस्तक मेलताणी मार भजनेन आताही राम देचू। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोरबंजारा।